एक समय के बात आय, एक गांव के बाहिर म एक बड़का रूख रहय। उही रूख के एक डार म एक ठन कौआ अपन खोंधरा बना के रहय, अउ उही रूख के तरी म एक ठन खरहा अपन बिला बना के रहय। खरहा ला खरगोश भी कहिथे। खरहा अउ कौआ दूनों झन धीरे-धीरे मितान बन गे। दूनों झन रोज एक दूसर संग खेलय, खाय अउ अपन-अपन जिनगी के बात ला गोठियाय। दूनों के मितानी ह अइसे पक्का होगे रहय कि एक दूसर के बिना ओमन ला अइसे अधूरा लागय, जइसे दिया बिन बाती। अइसनेहेच किसम ले दूनों झन एक दूसर संग मिल के समय बितावत रहय। कौआ अपन ऊंच डार ले खरहा ला देखत रहय, अउ खरहा ह अपन बिला के बाहिर कौआ ला देखत रहय। कौआ अउ खरहा के बीच म गजब के समझदारी अउ मितानी बन गे रहय। गांव के तीर म एक ठन घन जंगल रहय। उहां एक ठन कोलिहा रहय। ओला पता चल गे रहय कि बड़का रूख के तरी खरहा रहिथे। ओला खरहा के मांस ला खाय बर अब्बड़ भावत रहय। एक दिन हुसियार कोलिहा धीरे-धीरे रूख के तरी म पहुंच गे। कोलिहा ला आवत देख कौआ ह झट ले खरहा ला चेताइस। कौआ हर खरहा ला कांव-कांव करत कहिस, "भाग मितान, कोलिहा आय हावय।" खरहा तुरते चेत गिस। अपन जान बचाय बर ओह भिंभोरा बिला म लुका गिस। कोलिहा रूख तरी खड़ा होगे अउ खरहा के बाहिर निकले के अगोरा करत रहय। ओहर अपन मन म सोचिस कि खरहा रोज खाय बर भाठा कोती जाथे। ओहर अब्बड़ बेर ले बिला म नइ रह सकय। जब ओला भूख लगही, त ओहर जरूर बाहिर कोती आही। मैं इहीच जगह लुकाय रहिथंव। ओहर बाहिर कोती आही, त मैं ओला धर के खाहूं। फिर कौआ घलव कोलिहा ला देखत रहय। कौआ भी सोचिस कि कोलिहा ह तो जरूर ओला दबक के देखत हे, अउ ओकर दिमाग म शैतानी चाल चलत होही। कौआ सोचिस कि मोर मितान ह बिपत म हावय, मैं ओला बचाय बर कुछ उपाय खोजहूं। ठउका कौआ के दिमाग म एक उपाय सूझिस। ओहर जोर से कांव-कांव करिस। कौआ के आवाज ल सुन के दूसर कौआ मन भी रूख मेर आय लगिस। कौआ, जोन खरहा के मितान रहय, ओहर दूसर कौआ मन ला कोलिहा ला इहां ले भगाय ला कहिस। सब्बो कौआ मन कोलिहा के ऊपर म हमला बोल दिन। ओमन अपन चोंच ले कोलिहा ला ठोनके ला धरिन। कोलिहा चिल्लाइस, "रुकव, तुमन का करत हवव? मोला चोट लगत हवय।" फेर कौआ मन नइ रुकिन। कोलिहा ओमन के हमला ले अधमरा होगे। ओह उहां ले भाग गिस। धीरे से खरहा ह अपन बिला ले बाहिर आइस। अपन जीव बचाय बर सब्बो कौआ मन ला धन्यवाद दिस। कौआ अउ खरहा दूनों मितान बढ़िया ले कई बछर तक संग-संग जीवन बिताइस। मोर किस्सा पूर गे, दार भात चूर गे।